ले जी, आप सभी का स्वागत है मेरी एक और नई वीडियो मा। और आज कोई व्लॉग नहीं है, आज मैं लेकर आई आपके लिए एक टॉपिक के ऊपर वीडियो, क्योंकि आजकल कैथल का एक मामला है जो सोशल मीडिया पर पूरा चल रहा है। मामला वो है कि भाई, दहेज और पैसों के लालच मा एक पति ना अपनी पत्नी की लकड़ी के बैट गेलो पीट पीट का हत्या कर दी। ठीक है, वो मौके पर ही मर गई। और जब वो उन्हें पीटण लग रहा था, उसकी ननद और उसकी सासू उठा मौजूद थी। ठीक है, घर उन्हें लॉक कर रखा था, वा अंदर ही थी, वा पिट रही थी और वा अंदर ही थी। तो पड़ोसियां ना दरवाजा दरवूजा तोड़ का तो तब भीतर गए। ठीक है, उसके बाद लोगों ने छुटवाई छुटवुई, उसके बाद फेर वो मतलब वहाँ चले गए। इब यार एक बात बताओ, किसी के घर में कोई दूसरा बंदा कब तक बैठा रहेगा? तो उसके बाद वहाँ चले गए। उसके बाद फिर उन्हें लकड़ी के बैट गेलो मार मार का उसकी हत्या कर दी। जब इनके जाकत नए ब्याहे जांदे, ठीक है, जब ये बहू देखण जावां, जब तो या उनका माथा चूमेंगी, हाथ चूमेंगी, म्हाने तो बस छोरी चाहिए, हमने नहीं कुछ भी चाहिए, हम नहीं दहेज लेंदे, म्हारा तो सब कुछ है, म्हारा तो न्यू है, न्यू है। और जब आ जाए इनका छोरी, जब आ जाए इनका बहू, अगली अपनी छोरी ने दे दिया, कन्यादान कर दा। और कोई माँ बाप भी जद भी अपनी छोरी ने देवे नहीं, कोई कसर कोनी घालदा। सब नू सोचा कि भाई मैं यू भी दे दूँ, यू भी दे दूँ, यू भी दे दूँ, भाई म्हारी छोरी तंग नहीं रहनी चाहिए किसी भी चीज़ ते। ठीक है, उसके बाद फिर जद वह इनके घर में बग जा, जद वह छोरे गेलो मतलब अच्छी तरह घुल मिल जा, ठीक है, तो उस टेम फिर इन पर सहन नहीं होंदियां, ने इन पुटदियां। फिर या नू सोचा अक बहू ते बात करेगा तो म्हारे ते पूछ के करेगा, बहू ते सूट दवावेगा, म्हारे ते पूछ के दवावेगा, बहू ने किंगी बाहर लेके जाएगा तो म्हारे ते पूछ के लेके जानी, अपने आप छोरा कुछ नहीं कर सकता है। ठीक है, फिर इन पर सहन नहीं होंदी है कि भाई म्हारे छोरे के गेलो क्यों बैठी है, म्हारे छोरे के गेलो क्यों फिरा। उस टाइम फिर इनके वो हो जा, फिर वही जद या नू कह के ल्यान भाई म्हाने कुछ नहीं चाहिए, फिर वही ना इन्ना ना दुश्मन लग जा लगन। फिर यूं छोरी के खिलाफ पूरी साजिश करेंगी, छोरे के कान भरेंगी, या तो 10 बजे उठा, या तो 12 बजे उठा, या तो काम नहीं करदी, या तो नू नहीं करदी, या तो नू नहीं करदी। ठीक है, तो सारा षड्यंत्र यू है पूरी स्टोरी लाइफ की। और जड़ा बात आवा अपनी धी की, ओठा इन्ना यूं चाहिए कि भाई अगर म्हारी धी है ना, तो म्हारा जमाई म्हारी धी की सुनो, म्हारी धी का कहे होया करो, ठीक है, और अपनी माँ की सुनो नहीं। और जद आवा बात बहुआं की, फिर नू सोचेंगे कि भाई बेटा बस म्हारे ते ही पूछ के करा, बहू की सुना ही नहीं, ठीक है। और यह बात हर किसी के लिए नहीं है, लेकिन फिर भी ठीक है, 50% ऐसी हैं जिन्ना घर जड़ रखे ऐसे ऐसे काम करका, जो किसी की पता के बात है, दूसरों की धी ल्याणी बहुत आसान है घर मा, ठीक है, वा ल्याणी, लेकिन ल्या का उन्हें राख का दिखाओ बराबर मा कि भाई हाँ म्हाने राखी, जिस तरह हम अपनी धी ने राखन हुई, म्हाने अपनी बहू राखी, क्याहें ते तंग नहीं रहन देई। आंधी महीने भीतर तो या षड्यंत्र शुरू होला। भैया आएगी इब, म्हारा बेटा इसते पूछ कर सारा कुछ काम कर रहा, इसके गेलो फिर रहा, इसके गेलो खा रहा, इसकी सुन रहा, बस वही बात नहीं उठदी है। फिर तो या नू सोचा करा भाई, इब इन्ना घर में ते किस तरह काढां, किस तरह घर में कलेश करवावां, किस तरह इन्ना घर ते काढां, किस तरह इब इनका तलाक करवावां। फिर उनका तलाक करवा करवा बैठा देंगी, तलाक करवा देंगी, घर बैठा देंगी, फिर उनकी जमीना ना बरतेंगी, उनके घर ना बरतेंगी। आजकल का तो टाइम यू चल रहा है। आप एक बात बताओ, ओ उन्ना बहू ना पिटण लग रहा, ठीक है, बैटा गेलो पिटण लग रहा। अगर मैं हूँ नी, मैं किसी ने पिटदी दिखूंगी तो मन्ने भी तरस आ जाएगा कि भाई तो क्यों पिटा है, ऊँ भी रोक दे, भाई तो क्यों पिटा है, भाई बात बता के है। और वहाँ माँ धी भीतर भीतर का उन्ना कुंडा ला रख्या अपने कोठड़े का, और बहू उनकी पिटण लग रही, और वहाँ आराम ते खड़ी। वहाँ भी तो किसी की बहू बेटी होंगी, वहाँ भी तो कदी ब्याह का आई होंगी किसी के घर में। तो आज का टाइम तो यू है। तो मैं तो एक ही बात बोलूँ कि भाई जद भी अपनी छोरी ना किसी ते देओ ना, तो अगले का नेचर, अगले के घर का, सबसे पहले तो घर देखो भाई घर कैसा है, कौन घर चला रहा है, किस तरह चला रहा है, और चलाने वाले का दिमाग कैसा है। आज का टाइम तो यू है। ब्याह होंदे नहीं, महीने महीने भीतर तलाक पहला होना, क्यों होना है? इसी वजह ते होना, क्योंकि आज का टाइम बहुत बेकार है। बस अपनी धियां ना तो नू सोचा भाई म्हारे जमाई म्हारी धियां ना तो नू रखा था पा, बस म्हारी धियां की तो बात नहीं गिरण देओ, और बहुआं की कोई सुनो नहीं। बहुआं की तो बस फिर तो माँ की सुनो भाई, मेरी सुनेगा, मेरे कहे ते रहेगा तो घर में रहेगा, तेरी बहू रहेगी नहीं, अपना झोला ठार जा। आज का टाइम तो यू है। और यह खबर इतनी चल रही कि भाई दहेज खातर, पैस्यां खातर उन्हां वा पिट्टी अर पीट पीट कै मार दी। नू देखो वा कितनी पिट्टी होगी कि भाई जिसकी वजह तै उसकी हत्या होगी, सिर्फ पीटने की वजह तै मारी है वा छोरी। मन्नै तो देखी ना, मन्नै तो यूं सोच्या कि भई बस आज का टाइम बहुत बेकार है, बहुत बेकार, बहुत ज़्यादा। आजकल तो बस वही बात है कि भई रहणा बहुत औखा है। रहणा तो छोड़ो, ले तो जावां, राखी फिर वा जांदी नी है। फिर षड्यंत्र रचां, भई के करां, के घर मां किस बात पै लड़ाई करवावां, किस बात पै दंगे करवावां कि भई यां इन्हां घर तै काढ दां। एले घर तै काढे पीछे फिर अपणा 6 महीने वा बैठी रहेगी, फिर एले अपणा उन्हां तलाक दवा देंगे, ले जाओ। आजकल तो यहाँ काम हो रहे। कोई एक घर बता दो जिसमें चलो ठीक है भाई, लड़ाई बढ़ाई सबकी हो, लेकिन इतना नहीं होना चाहिए कि भाई धोरै खड़ी होकर भाई उन्हां पट मारण लग रही। इतना तो किसी बगाने पर भी तरस आ जा कि भाई पिटन लग रहा है, भाई उन्हां छुटवा दे भाई, तो क्यों मारा? ठीक है, क्योंकि छोटी मोटी तो म्हारा घर है, म्हारी क्यों होंदी नी? मेरी स्वीटी गेला भी हो जा तू तू मैं मैं, बतेरी बार होआ, म्हाम लड़ां भी हैं, फिर म्हाम मिनट, म्हारा तो यू काम है भाई, म्हाम तो 1 घंटे पीछे फिर ऐसी की ऐसी हैं, फिर बोलण लग जाएंगे। और वही बात है कि भई चल ठीक है, गिले शिकवे सबके हों, बैठ कै बात कर लो, वा बात आप अपणी आगे रख दो, भई मन्नै इस चीज़ तै दिक्कत है, इस बात का, भई यू कर दे। यू कौन सा तरीका हुआ कि भई मार मार का अर भई पीट पीट कर भई वा मार दी। अर रही थी बात दहेज की अर पीसे की, उनके दहेज अर उस छोरी के ल्याए हुए पीसे पै वो कद लग रह लेंदा, कद लग उन्हां बरत लेंदा, पूरा तो फिर भी अपणे घर तै पटदा। तो मन्नै तो जब या न्यूज़ देखी ना, तो मन्नै तो इतना वो आया कि भाई आज का टाइम बहुत औखा है, छोरियां वास्ते तो घणा औखा है। किसी दूसरे के घर में पहले तो माँ बाप ठावेंगे, बहन देंगे, उनका कुछ अता नहीं पता नहीं कैसे घर परिवार है, कैसा नेचर है, कैसा नहीं है, ठीक है। फिर उनका जाकर 1-2 महीने में इतना उनका हिसाब आवा, इतना ले अपणा वहाँ घरां बैठा दां उन्हां लड़ लड़ का, इतना उनका भेत आवा, भाई इनका नेचर तो यो है, भाई इस चीज़ तै इन्हां दिक्कत है। आज का टाइम तो यो हो रहा है। तो जद भी लाइफ का डिसीजन कोई छोटा डिसीजन नहीं होंदा है, अपणी धी नै घर में राख ल्यो, ठीक है, कोई बात नहीं, 25 की होगी तो 30 की ब्याही जाएगी, कोई बात नहीं, ब्याही जाएगी, लेकिन घर परिवार ऐसा टोह दो कि भाई अगला उन्हां सुख तै राख ला, अच्छे तरीके तै राख ला, क्योंकि आज के टाइम में रहणा बहुत औखा है। मन्नै तो इस बात की वो आवा कि भाई वा बैटा गेलो पिट्टी, लकड़ी का बैट, कितना भारी बैट होवा लकड़ी का, देख्या होगा, उस बैट गेलो वा बेचारी छोरी पिट्टी अर पीट पीट कै वा मार दी। अर वा नणंद अर वा सासू भीतर थी, अर भीतर का ल्या रख्या था कुंडा, पड़ोसियां नै है ना दरवाजा तोड़या है वो, जब जाकर भीतर गए, उन्हां दरवाजा खोल्या तक नहीं। तो नू देखो कि भई उनके भी कितनी खुंदस होगी उन्हां। बट वह तो वो थोड़ी पीट रहा था, मैं छोरे की गलती कोनी इसमें मानदी हूँ 1% भी, क्योंकि छोरा कोनी पीट रहा था, पटवाने वाली तो वा साइड में खड़ी थी, जो सी पटवाण लग रही थी। मन्नै तो न्यूज़ देख कर मन्नै तो इतनी वो आई, मन्नै के पता नहीं आज का टाइम तो के तो हो गया और के नहीं हो गया। उस छोरे नै न्यू नहीं सोची भाई मन्नै इसके गेलो रहणा है, भाई मन्नै अपणी सारी उम्र काटणी, धी तो भाई सासू कै बग जाएगी, माँ अपणा बूढ़ी बाढ़ी हो रही होगी भाई, अपणा कोई बात नहीं, दो टिकड़े खाणे, भाई रहणा तो भाई मन्नै इसी के गेलो है। फिर भी आज के टाइम में एड्डे एड्डे काम करदा जाकत, देख लो। और आज मैंने कोई व्लॉग बनाया नहीं, क्योंकि आज मैं जा रही थी शहर, कोई ज़रूरी काम था, तो उड़ै फिर मैंने व्लॉग बनाना उचित नहीं समझा। मैंने कहा ना, कोई बात नहीं। तो फिर मैं इबी आई थी 6, 6:30 बजे, आकर फिर मैंने रोटी पानी बनाया। और आज मेरा बहुत भुंडा सिर में दर्द हो रहा है, क्योंकि मैं सुबह की फिर ही रही थी बस। तो फिर बस कपड़े कुपड़े चेंज करका और इब कर लूँ सोने की तैयारी। कल मिलते हैं एक और अच्छे से बढ़िया से व्लॉग के साथ।